काय कहिबे बहिनी, मोर संग म ना, मइके अउ ससुराल दोनों जगह धोखा होए हे, धोखा होए हे बहिनी। हाँ। पर बहिनी, ससुराल के तो समझ आत हे, तोर संग म धोखा करत हे करके, फेर मइके वाला कइसे करिन हे तोर संग म धोखा? अरे कइसे नइ करे हे, धोखा करे हे ना मोर मइके वाला मन भी। मोर माँ काय कहे, कहे बने बूता सीख ले, बने बूता कर मेहनत से। जे नोनी अब मइके म अपन बूता करथे, तेला ना ससुराल म बहुत आराम मिलथे, ओला कोई बूता करे नइ परे, अइसे कहे। त ना मैं खुशी खुशी करंव बहिनी बूता, एकदम एको ठन बूता नइ करे देत रहे। मैं खुद कूद कूद के सब बूता करंव कि अपन ससुराल जाहूं त बने आराम से रइहूं। मोला का पता रहिसे बहिनी कि यहू कति आके वही काम, वही काम। त धोखा दिस मोर माँ ह मोला, हैं? बूता वहाँ भी करवाइस, यहू आके बूता, एको ठन शांति नइ हे बूता ले। त अउ ना का कहे, कढ़ाई सीख जा, बिनाई सीख जा, मेहंदी सीख जा, ये सब चीज कहे, समझे? त मैं सब चीज ला सीखे, मेहनत कर करके, आँखी फोर फोर के। फेर एती आए हंव, सबके सिलाई कर देथंव, मेहंदी लगा देथंव, सब कुछ कर देथंव। बढ़िया सीनरी कई ठन बना बना के टांगे हंव। अब मोर डोकरी सास के भी, हाँ, कोठा म टांगे हंव एक ठन। फेर ओ मन तो प्रशंसा नइ करिन, बल्कि मोला पागल, पागल कथे। हाँ, पागल घोषित कर दिन, पागल घोषित कर दिन। वइसे मैं अपन बाबूजी ले कहंव ना, "बाबूजी, चला ना कहूँ कति घूमे जाबो," त पइसा नइ रहत अइसे, "पइसा नइ हे, पइसा नइ हे, पइसा नइ हे," अइसे कहे। हाँ, अपन बर बिहाव कर दहा त अपन ससुराल वाला मन के संग म घूमिहा, अपन घर वाला के संग म घूमिहा, अइसे कहे मोर बाबूजी ह। कहना क्या चाह रहे हैं भैया? ठीक हे, चल महूँ सबर करे, चल ठीक हे, अपन ससुराल म घूमिहा। एती आए हंव, ददा रे ददा, एमन चिट्टहा एक नंबर के। काय कहंव बहिनी, कहूँ नइ, कहूँ कति घुमा नइ ले जाय। सास ला कहिहां त कथे बेटा ला बोल, बेटा ला कथंव त सास ला बोल, अइसे चक्कर। हाँ, आ कहीं अभी बहुत गर्मी हे, कहाँ जाबो? फेर अभी बहुत पानी गिरत हे, कहाँ जाबो? फेर अभी बहुत ठंडा हे, कहाँ जाबो? अइसे, हाँ, मोला मूरख बनाथे एमन। त नइ करिन धोखा, हाँ? यहू ससुराल म भी धोखा पात हंव, मइके म भी धोखा पाए, त मोर संग म कोनो अच्छा नइ करिन हे भाई। ठीक कहत हस बहिनी, ठीक कहत हस। मोला बहिनी, गुरुजी, बहन जी, पूरा पाला मोहल्ला, सब झन माने कहे तोर करा ना बहुत दिमाग हे, बहुत हुसियार हस करके। फेर कोन जानी बहिनी, एती आए हंव ना ससुराल, त सब मोला पागल घोषित कर दे, पागल, एकदम एक नंबर के पागल। तोर करा दिमागे नइ हे, अइसे कथे। ले तो बता भला। त मोर करा दिमाग नइ रहतिस, त मतलब मोर गुरुजी अउ बहन जी मन अइसने कहे, पूरा पारा मोहल्ला कइसे कहत रहिन ओमन कि मैं हुसियार हंव, हुसियार हंव। फेर कोन जानी बहिनी, हव। त ए मन ना, ससुराल वाला मन अच्छा अच्छा आदमी ला ना पागल घोषित कर दिही, पागल घोषित कर दिही। हाँ, मोला दिन भर कथे, त पागल हस, तोर करा दिमाग नइ हे, तोर करा सहूर नइ हे, त ए नइ करे सकस, ओ नइ करे। कभू कभू ना सही म अइसे लागथे बहिनी कि ना पागले बन जा अउ एक ठन बड़का ईंटा ला उठा के ना एमन के मुड़ी म कचार दा, अउ पूरा खूने खून कर दा, अउ घोषित हो जा कि ले, हाँ पागल, भाई पागल मन अइसने काम करथे ना, हाँ, त कभू कभू ना अतका रिस लागथे मोला, अउ जाके ना मार के ना पागल खाना म भर्ती हो जा, ले हाँ पागल करके। का रे बहिनी, मारबे वारबे झन, एमन के भरोसा नइ हे, पागल खाना म सही म भर्ती कर दिही, हाँ, झन मारबे, हाँ।